क्योंकि सारे दी हाजरियां लगड़ियां और जिहड़े समा मिलता उस तरह समा नाल दी जा रहे हैं। तो शुक्रिया मेहरबानी। तो साढ़े संगीत परिवार में जांच कर कोई पहुँच चुके हैं। सोना नाल सारा घर परिवार गुरप्रीत घर की होर भी सारे पहुंचे काम सो पकड़ा सिर पकड़ने वाली है 2 मिनट लो हाजिर होंगे। उसके बाद मैं याद करूँगा साढ़े सत्कारियों सरदार जसवंत सिंह इब्राहिम साहब उन्होंने संगीत परिवार साढ़े सामने खड़ा है। सब पहुंच चुका उन्होंने मंच संचालक प्रहलाद बाजी को मैं गुजारिश करा हुई जल्द जल्द मंच पहुंच जाए। जैसे भी व्यवस्था कनेक्टिव भी होता अभी ना तो मेरा मिला यूथ चल रहा है विदेशा में बैठा होगी सो फिर लगा पाके तो यूथ सब बैठा होगी चल रहा है जिस बड़ा प्यार और सत्कार सुनते लोग बिना लोग करना और प्रॉब्लम ले रहे हैं। सो मनी नंबर 1 पूरी टीम सबने हाजिर होने आ रहे हैं। और ऐसा मेरा नाम लाइव म्यूजिक पॉइंट कंपनी बदल सारे बूटा सोनी जी सो लाइव कर रहे हैं नाल उधर फास्ट चैनल वाले सारे भी पहुंचे ने कोई दिन तक उन्होंने भी फास्ट टाइम से भी और यूट्यूब पे भी सारा मेला होना सो बहुत बहुत धन्यवाद उन्होंने भी। सो आवाज़ चलती थोड़ा जा करो फास्ट चलिए। हाँ जी बैठ पाओ सो सॉन्ग के नाल आ रहे हैं मनी जी। हाँ जी बैठ पाओ अपनी उहदे नाल ही सारियां सॉरी ओके मनी। हाँ जी आओ जी मनी नंबर 1 सो अपनी बेहतरीन परफॉर्मेंस कर ली आ रहे हैं मनी नंबर 1। बैठ को दो करे सोनू यह मिली हैबिट पूरा मान पूरा अपनी चौधरशाही घरे छड़ के आया करो ते अपनी गंदियां हरकतां करके कॉलेज का ते आ की हुलिया बना रखा तुसी कॉलेज च सेंसिबल कपड़े पा के आया करो समझे। जिंदगी
गेट बनी हाथ मार के पता दे कहता मगर हमने गेट बनी भंगड़ा पऊगा हैवी वेट बल्ली हिंदी हाथ मार के पट्टा दे भंगड़ा पऊगा हैवी वेट बल्ली हिंदी हाथ मार के पट्टा दे आओ चढ़ी जवानी भेगा अकबर गिरी साडे गबरू जट्टा दे भंगड़ा पऊगा हैवी वेट बल्ली हिंदी हाथ मार के पट्टा दे भंगड़ा पऊगा हैवी वेट बल्ली हिंदी हाथ मार के पट्टा दे और चादरियां नाल चुन्नियां दे खेडियां हो चुन्नियां दे खेडियां आ बंदियां दे घर विच कंठे पੱਟਦੇ ते कुड़ियां दे कुड़ियां पक्का नाल करदियां मैच सुखा दी अज कुड़ियां हੱਥਾਂ दे भंगड़ा पऊगा हैवी वेट बल्ली हिंदी हाथ मार के पट्टा दे भंगड़ा पऊगा हैवी वेट बल्ली हिंदी हाथ मार के पट्टा दे वो तैयारियां कर लो जगह थाम के बैठो अब उनकी बारी आई है अच्छा जिन्होंने पंजाबियों की इस कला देश विदेशों में बड़ा सम्मान
ताली मार दो जोरदार। हाँ जी हाँ। ठीक है। चाची लतो, चाची लतो थोड़ी जोरदार तालियां दो विचार। तो जोरदार तालियां विचार तो हसन दे साउंड लई और ਤੁਹਾਡੀ ਢੀਡੀ ਪੀਣਾ ਪਾਉਣ ਲਈ ਸਾਰੀ ਹੈ कॉमेडी कलाकार चाची लतो, चाची लतो। तो सारा मिशन परिवार काफी संगीत परिवार वो अपने इंस्ट्रूमेंट सेट कर रहे हैं। एक बार जोरदार चाची कतरा ने जोरदार ताली। हेलो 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 सो पंडाल विच बैठे मेरे रब लोग साढ़े बहुत ही सत्कारयोग जी हरप्रीत बाबा जी और वख-वख महात्मा के नाते ला दो साढ़े बहुत ही सत्कारयोग जी जस्सी जी पम्मा जी जिन्हों नाल मेरा था प्रेम है उन्हों की बदौलत अज मैं भी रब रूहां के दर्शन कर रही है। कहते जिन्हों की अख विच फतेह उन्हों की लख विच फतेह, जिन्हों की जुबान विच फतेह उन्हों की जहान विच फतेह, जिन्हों दी बुल्लां विच फतेह उन्हों दी कुल्लां विच फतेह। सब तो पहला दशमेश पिता दी बख्शी हुई फतेह प्रवान करो। श्री वैल जी का खालसा श्री वैल जी की फतेह। सो सारिਆਂ ਨੂੰ जय माता दी, जय फकरां दी, जय बलियां दी। अस्सलाम वालेकुम जी जिन्ने साडे सज्जन प्यारे बैठे है। सो दो शेर मैं रब दे नाते कहदे हां। हेलो हेलो कहंदे सिर ते टोपी नीयत खोटी की लेना टोपी सिर धर के चिले कीदे रब ना मिलिया ते की लेना चिले विच बन के तस्वीर फेरी माना फिरिया की लेना तस्वीर हाथ फड़ के ते बुल्ले शाह जाग बिना दुध नहीं हो जमदा ते भावें लाल होवे कर कर कहंदी जे रब मिलदा नातियां धोतियां ते मिलदा डंडूआं मच्छियां, जे रब मिलदा जंगल वेले मिलदा गऊआं बछियां, जे रब मिलदा मड़ी वसाणी मिलदा चाम चड़कियां, बुल्ले शाह रब उन्हां नूं मिलदा ते नीतां जिन्हां दियां सच्चियां। कहते जिहड़ा सच्ची नींद नाल पीरां दे दरबार ते आउंदा है ते झोलियां भर के ले जांदा है। कहते जो तेरे दर ते आवे ते झोलियां भर के ले जावे। सो सारिਆਂ ਨੂੰ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੀ है। कहते हुसन कहंदा मैं सब तो बड़ा मेरी खलकत गल्लां करदी, अकल कहंदी मैं तेरे नाल वड्डी, विच कचहरी लड़दी, पैसा कहंदा मैं तुहाडे नाल वड्डा, मेरा दुनिया पानी भरदी, आ कुदरत कहंदी तुसीं तिन्ने झूठे मैं बन आईयां करदी। सो अज कुदरत दा दिन है, तुसीं साडे दर्शन कर रहे हो और पीरां दी साडे ते मेहर होई है, असीं सोडे दर्शन कर रहे हैं। सो नाल धन्यवाद जी। किसी शहर ने खूबसूरत लिखे मेले बारे भी कहते अपनी महाराष्ट्र नाल दा आसाम नाल दी चाह नहीं, कहते खेती नहीं जट नाल दी ते बाणी नाल दा भा नहीं, कहते सब्जी नहीं माली नाल दी ते वकील नाल दी सलाह नहीं। खुशियां होर बथेरियां ने पर मेलियां नाल दा चाह नहीं, पर मेलियां नाल दा चाह नहीं। इस धार के फिरदी है कुल दुनिया ते बिन मुर्शद दी सीस झुकाए जाते सुखण वालिया आ पीरां दी मेहर माजो। कदे गीत खुशी दे नहीं गाए जाते, कदे गीत खुशी दे नहीं गाए जाते। एक चंद शेर मैं परमात्मा दे नाम ते कहदे पुੱਤ चाची हां रब दा नाम जिन्ना जप लो उन्ना ही घाटा। उदू पहला पुੱਤ एक शेर मैं साडे बुजुर्गां दे नाम ते कहन लगे। हां जी कहंदे जिहदे घरे मां बाप है दुनिया का सब तो बड़ा तीर्थ स्थान उहदे घरे है। जे सानू चंगा लगे ताड़ी ना मारियो पहला सुन लियो। कहंदे ओ घर खुद 2 मिनट खर्चा तू हां 2 मिनट रुक जा। कहंदे ओ घर स्वर्गां दे तुल बन जांदा जेड़े घर विच रहिंदा इकट्ठा परिवार बापू दा, नोआं धीआं आखे लगण ते पोतरा भी आग्याकार बापू दा। कहंदे मंदिर मसीत गुरुद्वारा सब जाना ता फायदा
तुसी घरे भी करो सत्कार बापू दा। कहंदे उस घर विच बरकत कित्थों होऊ ते जेड़े घर विच रहिंदा मंजा बाहर बापू दा, जेड़े घर विच रहिंदा मंजा बाहर बापू दा। बापू का मैं जिक्र कर लिया, हुण मैं मां का भी जिक्र करूंगी। कहते हो पुत तरक्कियां नूं पा लेंदे ते जिन्हां नूं लगे मां दी सीस वे लोको काजल विच पुत को पुत हो जांदे, मां फेर भी ना देवे ते सीस वे लोको। जद बचपन च खेडण गए ते सट लगदी सी, फिर मां दे कलेजड़े झुड़दी सी। चीसवे लोको ये दुनियादारी सिर्फ पैसे तक सीमित है, पर मां दे प्यार विच अज भी ना लगे। फीसवे लोको मां दे प्यार विच अज भी ना लगे। फीसवे लोको बापू का जिक्र किया, मां का जिक्र किया, हुण पुत मैं जिक्र करूंगी धी दा। कहंदे जालम लोग कह धीआं बलावां हुंदियां ने, ये तां गज़लां ते कवितावां हुंदियां ने। जिंदगी भर दे जोड़ रिश्ते देखण नूं चार लावां हुंदियां ने। कहंदे पुत्तां वांगू कदे ना लड़दियां, ताईओ बेड़े विच ठंडियां छावां हुंदियां ने। ये जिंदगी च कई रोल निभाउंदियां, कदे बेटियां कदे बहुआं ते कदे मावां हुंदियां ने। दाई वाली चढ़ जांदियां विच नवाणियां, जद सौरे घर विच मारदियां सलावां हुंदियां ने। जालम लोग कहण धीआं तां बलावां हुंदियां ने। कि धीआं जदों विआहियां जांदियां फिर दराणियां जठाणियां बन जांदियां। आ जेहड़ी मैं गल आखूंगी हुण सोडे पिस्सू पै जाणगे। सुनियो, कहंदे भाईयां भाईयां विच कदे फर्क नहीं हुंदा, ये फर्क आ दराणियां जठाणियां करदियां ने। आखिर मेरे थक्या टुटिया बंदा जदों काम तो घरे आवे फिर कंन रहिंदी ओहदे भरदियां ने। इहने ओ कीता ओहने आ कीता, एक दूजी नाल रहिंदियां लड़दियां ने। फिर बच्चा भी नहीं देण गालां, अंदरों अंदर ही रहिंदियां एक दूजी ते सड़दियां ने। ते भजन महाराज जदों ये अग हो जाण फिर यही कंधां ते चढ़ चढ़ के एक दूजी नाल गल्लां। सच्ची गल है, तुसीं ताड़ी मार दो। हुण ताड़ी मैं मेरी उन्हां धीआं नूं आखूंगी ਜਿਹੜੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਸੱਸਾਂ ਨੂੰ ਮਾਵਾਂ ਤੋਂ ਵੱਧ ਪਿਆਰ ਕਰਦੀਆਂ। ਇੱਕ ਤਾੜੀ ਸੱਸਾਂ ਲਈ ਲਾ ਦਿਓ। ਦੇਖੋ ਜੀ, ਪੜ੍ਹੀਆਂ ਲਿਖੀਆਂ ਮੇਰੀਆਂ ਬੇਟੀਆਂ ਇੱਜ਼ਤ ਕਰਦੀਆਂ ਸੱਸਾਂ ਦੀ। ਹੁਣ ਮੈਂ ਬੇਨਤੀ ਕਰੂੰ ਜਿਹੜੀਆਂ ਮੇਰੇ ਵਰਗੀਆਂ ਓਲਡ ਮਾਡਲ, ਜੇ ਤੁਸੀਂ ਲੋਹਾਂ ਨੂੰ ਧੀਆਂ ਤੋਂ ਵੱਧ ਪਿਆਰ ਕਰਦੀਆਂ, ਇੱਕ ਬੇਨਤੀ ਹੈ ਮਾਵਾਂ ਨੂੰ, ਤਾੜੀ ਮਾਰੋ। ਇੱਥੋਂ ਤਾੜੀ ਵੱਜ ਗਈ, ਉਧਰੋਂ ਤਾੜੀ ਵੱਜ ਗਈ, ਤੇ ਇੱਧਰ ਲਗਾ ਦੀਆਂ ਤਾੜੀ ਕਿੱਥੋਂ ਮਾਰ ਕੇ ਗਲੈਣੀਆਂ ਨਾਲ ਬੈਠੀਆਂ। ਜੀ ਅਰੇ ਇਸ ਦਾ ਕੋਈ ਸ਼ੇਰ ਚ ਪੋੜੀ ਨਹੀਂ ਕੱਥੀ ਮੇਰਾ ਪਰ ਸ਼ੇਰ ਨਹੀਂ ਕੱਤੋ। ਇੱਕ ਨਾਲ ਦੀ ਇੱਕ ਗੱਲ ਕਰਦਾ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਕੀ ਸ਼ਹਿਰਾਂ 'ਚ ਕੀ ਨੌਂ ਸੱਸ ਦੀ ਲੜਾਈ ਆਮ ਗੱਲ ਹੈ। ਸਾਡੇ ਤੇ ਪਰਸੋਂ ਚੌਥੇ ਪੁੱਤ ਐਡੀ ਚੰਦਰੀ नो सस नाल नहीं लड़ी। अच्छा, वो सौने ने गल पैगी। अच्छा, किते बापू जी अपने पोते नाल 100 लाड़ लड़ा रहे सी, पोता डिग पिया थल्ले, गुस्से विच आके छोटी नो ने पा दित्ते तो थल्ले घुंड कढ के कहंदी बापू जी बड़े वल रही साडे घरे ना आई ते मेरे पुत नूं हत्थ ना लाई। अगों फिर बापू ने की जवाब दिता? की दिता? फिर छोटी नो दी अखां खड़ गईयां। बापू कहना नो राणीए खड़ी खड़ोती सुन, नी मैं 100 तेरी खाना तू मेरी खाई। कहते कल तो बाद मैं तेरे पुत नूं हत्थ नहीं लाऊंगा, तू मेरे नूं ना लाई। कर सब बराबर, बापू बापू ही होंदा है। सो ये तो हाजिर पके बापू, ठीक है। चाची को हाजिर आके समय